धर्म की, सनातन धर्म की, चार भुजानाथ की, गौ माता बस्ती नगर खेड़ा की, जाड़ेजा वाला की, दुर्गा भवानी की, शंकर भगवान की, यहाँ के देव लक्ष्मण अवतार की, सनातन धर्म की। हाँ रे भाई, जयपुर साइड रा कणे है और बालक रा कणे, जयपुर साइड रा कणे, बालक रा कणे, और बालक रे आधे अंग माथे, आधे अंग माथे लकवा रो बाण वियोड़ो है भाई। धर्म की। कुण है, उठ जाजो। जयपुर साइड का है। ऊपर उठे, ऊपर। ऊपर उठे, ऊपर। बंद कर दे। कई एक गऊ देव भाटोई पूजो कई जाए। वो देव स्थान पर पूजा पाजा कराई गए। आ तीन चिमटी भभूति को आधार दो, तीन चिमटी भभूति और सात खणा की तांती मारे नाम की गला के माय घाल दीजे। जा नौवें दिन थारो बालक, नौवें दिन थारो बालक खड़ो हो जावे। ना साम सूरो ढमो कह जमन। बोलो ढमा जी महाराज की। अरे भाई, ये खड़े की भावना और जोत की तपस्या। ओ भाई। हाँ महाराज। खाए भाई, बालक मन में भाव लेर चालू, बेड़ो को बेड़ो भाव बदगो कह रे। हाँ, हाँ, ढलती रात में उजागर सिमरियो रे। हाँ, के पाबूजी और करणी माता है, जो हमारो बेड़ो पार लंघा देवे, तो अखाड़े की और दिवला की जोत जगावाला। हैं? जा, जा, थारी इच्छा पूरी। आ पांच मोती दूं, जा पांच मोती मां, पांच मोती का मां किन्या, किन्या और करणी माता नमन कर लीजे, और भक्ति हूँ और भाव हूँ। जा, जा नमन कर लीजे, जा किन्या रो भाव है जो भाव मिला लो भाई। बड़ा बाजी महाराज की। अरे भाई, बालक घर गवाड़ी का खड़े तीन परिवार और तीन घरां को परिवार, तीन घरां को परिवार और बहुत ही दुखी और बहुत ही भाव चाल रह्यो रे। गौ शरीर माथे संकट रेवणो, गौ शरीर माथे संकट रेवणो चालू है भाई, गौ शरीर माथे संकट रेवणो चालू है। तीन घरां को परिवार, तीन घरां को परिवार, गौ शरीर माथे संकट रेवणो चालू है भाई। वो लुगाई बीमार है रे। खा रे बिना, ओ तकलीफ और ओ भाव, शरीर माथे, घर गवाड़ी माथे हुए कह रे। बोलो भाई, बताइए, तकलीफ है क्या परिवार में? सारी तकलीफ है महाराज। देव भाटो, भोम्या देव भोपाल करिया कह रे। मैं तो जठे भी कोई बात हाँ, गया ही महाराज। गया ही, हाँ, महाराज। घर गवाड़ी माथे देव पुजारा, देव पुजारा सियाणा भी आया कह रे। सारा ही काम होगा, अब देखो कहीं। किसे गांव चला रहे हो, किसे गांव थारी बैठक है भाई? किसे गांव आया हो? पलसन, पलसन हो। देख, ना डोरा है, ना जंतर है, ना तंत्र है, ना मंत्र है, ना भेद है, ना विद्या है। विद्या म्हारे नाम और कणक भभूति को आधार की, थलिया के देव लक्ष्मण अवतार की और झाड़ी जवाला की, झाड़ी जवाला की, झाड़ी जवाला की खण और भभूति को आखो आधार। एक गौ शरीर माथे आज हूँ 17 साल पुरानी बीमारी, गौ शरीर माथे संकट चालणी आवे कह रे। घर में काई है, काई नहीं है। 17 साल पाछे की कोई 17 साल पहले की बीमारी है क्या, लोग बताए क्या? 17 साल की तो कोनी महाराज, लेकिन अब घर में 17 साल पहली बेरवानी रे शरीर माथे संकट है। पहल पोत बेरवानी रे शरीर माथे संकट आर पूरो वंश और परिवार में खिंडड़ो है रे। पहल चोट भी बेरवानी का स्टार्ट हुई है बीमारी, पर मौसम है क्या ध्यान में? 17 साल से तो कोई बेरवानी बीमार हुई है और ये तो सदाण होती है। लेकिन एक समझ में कोनी आ रही महाराज, घर में संकट का ही बात है। छोटो मोटो कलश की यात्रा करोड़ी करे और पूजा करोड़ी के और पूजा धर्म दियोड़ो के। बाबा जी माटी से पितर पात्र पूजोगे? पूजे महाराज। ओ देव शरीर और देव संकट की को रे? वो जो पितर काई लागे है? कोई लागे ताके? लागे काई होना? कितने दिनां पूजा चालती आई है रे? 10-12 साल हुई। मुख जबानी और जबान खोलर बोली गई रे। बोले तो कोनी, पर शुरू शुरू में कोई बयान करया, पाछे। शुरू में बोली महाराज पास बोली। 27-28 वर्ष के बीच के माय, 25 और 28 के बीच के माय बेरबानी साइत हुयोड़ी, कह रे। सत्य है, सत्य है। धर्म की जय हो। चार भुजानाथ की जय हो। सनातन धर्म की जय हो। शंकर भगवान की जय हो। गुरु भगवान की जय हो। और भी पूछा करे, काई केवे रे पितराणी को? अरे काई केवे है? पितराणी काई केवे, पूजा वूजा कराई के? पूजा करवाई, लेकिन वो अंदर तक क्यों कही बोले? बोलो कोनी महाराज कुछ। पाटा दो तीन बार सिरका दिया कह रे। पाटो जठे स्थापना करी बठे ही है। सिरकायो कहीं? नहीं कोनी। आगो पाछो करियो के बेटो? आगो पाछो करियो। तीन जगह अगरबत्ती तेरे नांव री। हाँ, तीन जगह तो भरी है। न्यारी न्यारी जियां जठे रेंज जठे जठे जियां भरी है। सत्य है। हाँ। कोई प्रकार को कदम उठा ले, थारो कदम है जो कदम पार नहीं जाए है। हाँ, तो अब विघ्न नहीं भरी है, मतलब कोई काम सिद्ध हुई। कोई भी प्रकार को धर्म और धारणा ले चाले हैं, ठेठ किनारे पर नाव जार पाछी ओठी, हाँ, समुद्र बीच के माय, ते रोटी हिलोड़ो खाए फरी आवे कह दे। स्थिति है। सत्य है। धर्म की जय हो। चार भुजानाथ की जय हो। गुरु भगवान की जय हो। शंकर भगवान की जय हो। एक खूह का चार आ कह रे। चार भाई हो गए थे। तीन है महाराज। एक खूह का चार कुण हाँ? एक माँ का चार। बाप पर भी कोनी। बस बाबा का बेटा ही है। चार है कई? हाँ। ई परिवार में भी संकट।